बहुत ही खुशी लग्गा लगी कि एड़पा एड़पा नू, चाली चाली नू नम्है धर्म ता आलारिन जो भटकाव नू, बिखराव नू और तमाम तरह की निराशा और परेशानी और तमाम तरह की अत्रा इत्रा मना मना नाम होरमत छिती छांद मंजका ता अदिन समटा गे ख़ोंड़आ गे इन्ना सरना एड़पा की अगुवाइन ती रोज प्रत्येक दिन, प्रत्येक उल्ला, हर उल्ला झंडा गड़ी करम बाबस गही और चाला आयो गही मना लगी रई। इन्ना ई सुशीला मइया रई, इदी गही एड़पा नू और बंसी बाबस रअस, ईर गही एड़पा नू झंडा गड़ी मना लगी रई। करम बाबस गही सात ठो शक्ति झंडा इज्जा और अक्कुन चाली नू चाला आयो गही शक्ति झंडा इज्जा लगी रई। नम्है आलारिन, नम्है कुँड़ुख़ भइयोरिन इन्ना अख़ना चाही कि नम्है धर्म सरना हिको, नाम अपना धर्म नू आस्था विश्वास होयोत, नम्है धर्म ता आलारिन तेंगोत समझोत। इन्ना विभिन्न धर्म नू काला कालार की, खटरा खटरार की नम्है धर्म गही, समाज गही धर्म गही रक्षा नन्ना गही अड्डा नू विरोधी मंजर केरर। इन्ना बहुत ही दुख लग्गी कि नम्है आलर अपना समाजन रक्षा नन्ना चाही, आ अड्डा नू विरोध नन्नर। नेखा से सरना झंडा गड़दन आरिन हूँ अनाप सनाप बअनर। तो केतना नम्है मानसिकता खतरा केरा, नम्है विचारधारा केतना खतरा केरा, अदिन ठीक नना गे एम इन्ना उल्ला माख़ा प्रार्थना सभा, संगे संगे झंडा गड़ी ननर की, करम उत्सव मनाबार की, जो भी एम्है से उपाय बुझाली, आ उपाय नना लगदम। तो नीन तेंगा मइया, निंग्है एन्देर नाम हिको, और इन्ना निंग्है एड़पा नू जो झंडा इजतअना गही विचार बंचा, तो अदी गही एन्देर कारण रई और एकासे नीन संदेश चिआ लगदय। एम्है एड़पा नू बहुत दुख तकलीफ रहचा, से ले एम झंडा इजतअना गही प्रयास नंजकम और आगे कलर की दुख तकलीफ मा मना चाही और सुख शांति एड़पा नू रहना चाही। और सचमुच इन्ना जितना भी झंडा एम इजता लगदम, 90 से 95% आलर गही एड़पा नू सुख ख़क्खरा, शांति ख़क्खरा। इन्ना मइया निंग्है एड़पा नू करम बाबस गही शक्ति झंडा इज्जा और करम बाबस गही शक्ति झंडा इजतअना नू एड़पा पूजे निंग्है एकासे लग्गा लगी तेंगा तो? बढ़िया लग्गा लगी। तो और बढ़िया रहना चाहिए। और इन्ना एड़पा पूजा नू नीन तेंगा बंसी जी, निंग्है एड़पा पूजा जे इन्ना मंजा धर्म गही बिल्ली दगार की, तो एकासे निंगा गे लग्गिया? इन्ना तो बहुत बढ़िया लग्गिया अक्कुन। झंडा एड़पा नू सरना झंडा गड़रा लगी। 21 मिनट गही एड़पा पूजा मनी। एड़पा गही भितरे, यानी कि शरीर के अंदर नू अच्छा रई, अच्छा सोचोत, अच्छा विचार होले, अच्छा अच्छा कत्था उरखोत। से ले अगर नाम भितरे नम्है शक्ति झंडन इजतोत, करम बाबा गही शक्ति झंडन इजतोत, होले बहरी भी नाम ठीक रओत। इन्ना बहुत आलर झंडा गही इजतअना, लेकिन बहरी बहरी रई और भीतरे भीतरे बहुत सारे दूसरा दूसरा नन्ना धर्म गही मूर्ति रई, फोटो रई और नन्ना नन्ना धर्म गही आस्था निंदकी किरकी। अदिन हुरमिन एम साइड ननर की स्वयं गही धर्म, सरना धर्म, प्राकृतिक धर्म, चाला आयो गे नम्है धर्मेस हिकदस, इदी गही झंडा इज्जा लगी रई। एम अक्कुन प्रार्थना ननर की इजतोम। दकी जय चाला आयो। जय चाला आयो। एम होरमम मिली जुली। एम होरमम मिली जुली। बिजू पड़पा दगी धरती नू। बिजू पड़पा दगी धरती नू। बंसी बाबस गही एड़पा चाली नू। बंसी बाबस गही एड़पा चाली नू। सुशीला आयो गही एड़पा चाली नू। सुशीला आयो गही एड़पा चाली नू। सरना एड़पा गही अगुवाई नू एम प्रार्थना नना लगदम, हे धरती आयो, चाली दिम, चाली दिम, चाला गही शक्ति चिके, शक्ति चिके, और चाली नू निंग्है नाम ननर की झंडान, शक्ति झंडान पूजा ननोर, अर्जी ननोर, प्रार्थना ननोर, तुरंत मेनके रक्षा, सुरक्षा, शांति, प्रेम, पढ़ाई, लिखाई, उन्नति, तरक्की गही रास्ता चिके, और जो भी उन्नति तरक्की गही रास्ता नू बाधा रई, अदिन खंड के चिनके तरकुटी ननके। एम धरती आयो ती आशीर्वाद नेआलदम, हे धरती आयो, चाली दिम चाला गही शक्ति एम्है चाली नुम चिके। जय धरती आयो। गोड़ लग्गा चालमर। हिजा, दोनों ख़ेक्खन जोड़ा और ख़न्नन मिंख़ा। हे सत धर्मेस, हे सत धर्मेस, एम, एम, बिजू पड़ा, बिजू पड़ा, चान्हो, चान्हो, राँची गही, राँची गही, धरती नू, धरती नू, बंसी उराँव, बंसी उराँव, सुशीला उराँव, सुशीला उराँव, गही एड़पा चाली नू, एड़पा चाली नू, सरना, सरना, चाला गही, चाला गही, शक्ति झंडन, शक्ति झंडन, चाली नू इजता लगदम, चाली नू इजता लगदम, ई झंडन ती, ई झंडन ती, हमेशा एक ननके। हमेशा एक ननके। जय सत धर्मेस। जय सत धर्मेस।